तुम झाड़ू लगाओ। चलो, चलो भीतर चलो। भाई, मोए दो, मैं लगा। अरे दादा, मैं लगाए। हाँ, हाँ, चलो, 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 भीतर चलो। मोई लाडली बहू बा, तुम लगाउन लगी। हम काहे के लाने बने? हाँ, जा, देख तुम। खुद का है, तो ले। कितनी अच्छी सा, हमारे ससुर कितने अच्छे हैं सही में, हमें बाहर झाड़ू लगाए तो लगान नहीं रही है। यो हार कित्तो प्यारो लगा। ऐसो हार तो हमारी सहेलियन के कोनो लो नहीं है, जैसे हमारे ससुर ने हमें चढ़ाओ है। का होत है? हैं? का? मोबाइल चला रहे थे। कौन सा किया? आनंद भाई कछु? हाँ, कर लो। का? रोटी वोटी बना रही, सब कर लो। हैं? दद्दा बाहर झाड़ू लगा रहे। का लगा? दद्दा बाहर झाड़ू लगाए? हाँ। काय? तो यहाँ टूट गए का? हम लगा रहे थे, सो दद्दा कहत के बेटा यहाँ लगाए तो। छोड़ फोन, तो दद्दा बाहर झाड़ू लगाए। हाँ। तो शर्म नहीं आई दद्दा झाड़ू लगवाए? अरे मैं लगा रही थी, सो दद्दा ने कही, "ये दे, मैं लगा दे रहा।" अरे छिपकली, मोए मन को तो ब्याह नहीं भवा, ऊपर से ते मोए मन को काम भी नहीं कर रही। तो हमने तो ना कही थी, अब दद्दा लगाउन लगे तो में हमारी का गलती है? मोबाइल चला लेते, थोड़ी क्या गलती है? चल जाके बाहर झाड़ू लगा, चक्कर रही ते। मोबाइल चला ले, दद्दा से लगवाई झाड़ू, बढ़िया आई फूलबती। कबहूँ सावन में ब्याह नहीं देखे, सावन में ब्याह हो रहे, बताओ। मोरो तो करवा दो तुमने भादों में, यही से तो चलाए मचू, तुम्हें ज्यादा शौक लगी झाड़ू लगावे की। बेटा, भादों में ते भाव तो, ब्याह नहीं भाव तो, ब्याह तो भाव तो, तो अक्ती हाँ, ठीक है तो। हाँ, जब तो पूज नहीं पाई ना अक्ती ढंग से, जब तो जब मिला गई मुझे चिपकांडी सी। अरे बा, बहुत प्यारी है, भला मैंने बता दो, बहू से कछु ना कही, बहुत बड़ी आदमी की बिटिया है। अरे अपने लाने हुए, तुमने झाड़ू लगावे की ना कही तुमसे? कोने नहीं, हमने खुद लगाई। कोने का लगाई सो? का लगाई? का या मर गई थी का? यहाँ टूट गए का? हाँ, हाँ, बेटा, मानो बाप को दरोगा है, उको दरोगा नहीं, उको बाप तो कलेक्टर होए। हाँ। हाँ, इते लुगाई, ये तो लुगाई खाई दे है। अच्छा। अच्छा। इतने ना बेटा, चढ़नदार भो ना। रोटी और बना लेव करे, सब्जी बना लेव करे, उकी धुतियाँ धो देव करे। अच्छा। हाँ। बेटा, पाप में ना पारो। पाप में का? तुम्हें तो सांप में पाए नहीं संगे, तो पै रही हूँ सांप के संगे। हाँ। फिर बेटा, हम नकुअन में देबी। नकुअन में देबी। अच्छा, हमारे अगर हमें गुस्सा आ गई तो। अच्छा। हाँ। तुम नकुअन में हमारे दे लो। हमें कौन आवता है गुस्सा? हैं? हमें आवता ही नहीं है। मतलब नकुअन में सो देहो, लेकिन ऊकी जो में काम करत तो ऊ तुम करो। हाँ, हाँ। वाह, हमारी लाडली बहू का। ओ बहू। बड़ी लाडली बहू है। बहू ए। हाँ, दादा। बेटा, कछु पिरात है का? कछु नहीं, वो हम बता। हाँ। दिखवा दो, तुम दिखवा दो। चल, मैं दिखवाया हूँ भाई। अरे, लगवाना मनो, हमें। इतना दिखाया, ते दिखाया। सुन, दद्दा से कोनो काम ना करवाई, बताओ मैं। ओ करवाओ ना, तुमने गुड़िया की गुड़ी धरा तोड़ के। आओ। हाँ, कौन टाइप को है जो मोड़ा है, समझ ही में नहीं आ रहा। बेटा, तुम बुरा ना मानियो, हैं? हम तो हैं। वो हम बताएं? हाँ। एक वाक्य ने, हम अपने मायके में गुल मिठाई खो कर दे। हाँ। सो हमें खावे को मन हो रहा। इनसे कही थी, सोची दई नहीं ना। तो मैं कहा करने? ए, वो तो धई अटारी में, ठीक है? डबुलिया में रुपया। हाँ। जाओ उठा लो, ठीक है? जितनी खाने आए, गुल मिठाई खाओ, पूरा डब्बा ले आइयो, हैं? हाँ। और दो ठैया हमें लेता आइयो। हाँ। आओ, कैसे मुँह खुद मीठो खावे को बहुत मन करे। ज्यादा मीठी चाय पियत मैं और ज्यादा मीठो खा। कलयुग है रे, बिल्कुल मर्दान लोग। दद्दा, जो कहने दिल्लू जी हैं पैसा, सो तुम ही चली जाओ, अगर बे देख लें सो गुस्सा होइहैं। ते बेटा, तो चिंता ना करिए। कौन बाई के ले आने? गुल मिठाई, के दज्जू वो दे दे। ठीक है, मैं ले आऊँ। और सुनो, हाँ? ज्यादा उको ताव ना, तेज बनो तो ना। आजकल की बहुएं देखी नहीं है तो। दद्दा, हाँ? हमारे बाप मताई ने कही थी है ना कि अपने पति की बात मानियो। लेकिन जो सास को कहा पति है, जो तो सती है। हाँ। और तुम काज बिन बनी फिर रही? अरे वो पानी पी रहे थे, सो गिर गओ तो। वाह, एक साल भई नहीं का ब्याह कियो, बस पल्लू ऐसो वैसो होने लगो। अरे नहीं बिन्नू, वो गिर गओ तो हम बताओ कहाँ आई थी? रोटी बना दो जल्दी, भूख लगी। हाँ, रोटी तो बना दे। जो कह रही थी कि तुम्हें सासरी नहीं जाने। का कह रही? तुम्हें सासरी नहीं जाने अपनी। रुक जाओ, कुछ हमारे भैया आते हैं, ठीक है? और सासरी से तुम्हें का करना, तुम को हो सकती? हमारा बाप खवाए, मताई खवाए, भज्जा खवा रहे, तुम तो नहीं खवा रहे। अरे तुम तो रोटी भी टाइम से नहीं दे पा रहे, कि बज गए 11। अरे बिन्नू, सो हम तो तुमसे पूछ रहे थे, तुम भड़क काए पे रही हमारे ऊपर? तुम नहीं सिखा रही, तुम्हें सासरी कब जाना है, बड़ी बनी फिर रही। बनाओ। जल्दी रोटी बनाओ और। हाँ, हम तो पूछी बस आती थी। वैसे भी लड़की अपने मायके में थोड़ा रहत है, जब ब्याह हो जाए तो सासरे में रहने आओ, हम कैसे रह रहे? एक्शन। मैं कहा, अब जाके कछु बस तो नहीं है, वो पटियाले। भैया तो क्या कर रहे? अच्छे चंगे खाए जाए, खाए थे। क्या कह रहे? का के? भाभी को समझा लो तुम। का होगो? एक तो 11 बजे कछु काम नहीं कहती, रोटी नहीं बना पाई उनने। का करती? कहती तुम्हें अपनी सासरे नहीं जाने, जे खवा रही कहाँ मैं? का करती? तुम्हें अपनी सासरे नहीं जाने, जा कह रही मैं। मैं ये पहुंचा दे कमाए के ढंग से, और सासरे ही है। तो का लेने देने कहिए, हम भज्जा खवाऊ, बाप खवाऊ। सब कह रही, तुम समझा लो तबे, चार गांव के आदमी जे के कहे, उन लगी नंद भौजाई की लड़ाई। रुक जा, हम देखे इसका कैसे वो चलाई जा, सास जा, चल, इनको संग चल। हाँ, जा। चल। हे, हे, किधर जाए? पानी भरवे। हैं? पानी भरवे। मो कछु ज्यादा नहीं चलन लगो तो जो, ज्यादा नहीं चलन लगो मो तो। अब हमने का कर दओ? तो पता हुए। हमने का कर दिया? हमने तो कुछ कही ही नहीं है कोनो से। ना, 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 मैं का बड़ी भोली है। कौन मुँह से कछु निकरता है? कछु नहीं निकरत मुँह से। का कही बताई दे ना। तू अपनी सासरे नहीं जाने, ऐसी बोली थी। तोरो बाप खवा रहो, तोरो बाप खवा रहो, हैं? ते खवा रही? तो हमने तो पूछी बस आती थी इनसे। दद्दा का ने मुड़ी पे चढ़ा से समझ लो कि सब पूरा घर चढ़ा ली वे। दद्दा चढ़ा से चढ़ाए रहा है बिल्कुल से। दद्दा झाड़ू लगाए। दद्दा की संग अलग। तुम्हें अपने मन से शर्म नहीं आई? तुम कैसी के? कैसी के? तो दद्दा को ज्यादा पिछले, दद्दा तोरो पिछले। तोरो कछु प्राप्त नहीं है बेटा। तू जो खा ले, वो खा ले। हाँ, आज तक हमें नहीं लिया खावे के, जो खा ले, वो खा ले। हाँ? पानी भाई भेजा, आई जाओ, मार। तो जो बताओ, हमने बिन्नू से का कह दी? का कह दी? का है जो, का जो खाए में मचू? ते मैं ये चढ़ा है मूड़ पे। कौन तुम्हें, तुम्हें तो चलो जाने। हमें जिंदगी भर हैरानी हो जे है। का होगा बहू राजा? उमोड़ी पे का? सासरे नहीं जाने। तो सासी को का? काहे? का सासी? बेटा, अब का है, जो घर तुम्हारो घर नहीं, तुम्हारो घर वही क्या? ई घर है, ज्यादा लाड़ प्यार में रहो तो बिगाड़ जे हो। मैंने तो पूछी बता दी थी, दद्दा के दी बिन्नू तो मैं मायके नहीं जाने है। काहे तने बहू में मार तो इन दो? हमें तो पूजा काहे की? हमें तो यार मारने। यार पूजा ही लाका है बा। पूजा लाका है? हाँ, रोटी नहीं बनी है, कर लो पूजा, खा लो। हाँ, जे और दद्दा। बेटा, तुम्हें बता तो हमसे ऐसे बड़बड़ा के। तो तुम ऐसी कही रहे, जाओ, जाओ सासरे। तुम और जा, बिल्कुल एक थाली में खा रहे। आँख नहीं देखे बिल्कुल। मैं पानी ले आऊँ, पानी भाई। देख लो, देख लो, देख लो। मैं पानी भाई ले आऊँ। देख लो। डोकरा, तो डोकरा शर्म नहीं आई? बुढ़ापे में भाई का राज चल रहा है इसका। नंद भज्जा ऐसी ना कहा, अपने बाप आज ऐसे भी ऐसा ही है। अपनो बाप ऐसे, ये तो ले हाथन में, तो लावे तो हाथन में। ते पानी भाई में गई तो खुद गई। ई को पानी भाई में जा, ई को धोतिया और पचवाए जावे। हमारी का गलती है, घर में कोनो लाड़ नहीं करे, एक दद्दा ही करे, सोना खा लो। बस में करे बिल्कुल दद्दा, बस में करे बिल्कुल। बस में लगा तो घुमा घुमा में दी। ना मारो, रहन दो। ना मारो। जा बड़ी बन रही, लाल साहब ते आ गई चार दिना से। उतई जाती मायके में, तो किए गई तू पे आए हैं। हे, हे, हे। अब पानी भर ले, रो क्या ना। जौन बाप से कहा तो? बड़ो बाप दरोगा ई को। तो पे का चुका है? वो बताई बहन। हाँ। मैं कहती गोड़ा टोटा हूँ, हाथ टोटा हूँ, सब जा। बहू मोरी, वो यहाँ खान जा। रुक जाओ दद्दा, तुम ना जाओ। काहे ना जाओ? अब ये गाँव पुरा के का कहें कि देख तो बिल्कुल नई बहू आई और दद्दा काम करवे लगो। अरे तो हमें गाँव पुरा बांध के कौन डरा पड़े को कि हमारी बहू, हम पानी भर के, हम कूड़ा डालिए, हम भैंस के लगाई, सब करने हमें। दद्दा हमें भर ले आन दो, बेन से देखो बे कितने चिल्ले आए हमारे ऊपर। ऊ में तो आज देने हमें पनैया, अबे हम बड़े लायक कहाँ आ जान दो तना, तो मिल के हम अकेले जीत जाए, नहीं है उससे, जो भर ले आओ तुम, ज्यादा कर दो, ले, ले जा, भाई भर ले आओ। ओए ताई के ने में भाई नलका को भलो तू न जाई जो बता दो मैं। हाँ, हाँ। जो साहब के तो मार सकते हैं। ये चुकर वो बे खत्म आना भज्जा। सास में चुओ आज पानी, जाने कहाँ से कर छे, कहाँ से ही कर। चल, नीचे आ, नीचे आ, नीचे आ, तो कितनी चाय भी चढ़ी, कितनी चाय भी चढ़ी तो, हैं? कितनी चाय भी चढ़ी तो? रुक जाओ, रुक जाओ, का हो? हैं? ते का बहू? पूछो, पूछो ना, खूंटो लगे लगे। तैने बहू को मुँह दबाओ? हाँ, सो। हैं? का दबाओ? चाय में तो ना लुगाई हमारी कि तुम्हारी? तो या। हाँ, तो हमारी, ठीक है? हमारी लुगाई जैसो रखें। अरे, सो ऐसी नहीं चल रहे। हैं? ऐसी नहीं चल रहे। कैसी चल रहे हो? आओ, बता दो मैंने, आओ। चाय गोड़ा के गोड़ा तोड़ दे हूँ मैं। अच्छा। आओ। अगर बहू में तैने हाथ लगाओ, बता दो मैंने। फिर कितनो लड़े आए तुम, कितनो लड़ा दे रहे? ऐसा बिटिया है दौला? सारी खबर लग जाए ना, पूरो घर धंधवा दे है बा। हाँ, ये मिनट रात रहो। अरे, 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 अरे। अरे, बिल्कुल मैं कहा खा ले रहो। खा ले रहो। का होगा? खा ले रहो, ससुर के जब देख जब किलकिल, जब देख जब किलकिल। वो का रे? उ बहन है, 2 महीना हो गए थे, हैं? मनोरंजन, ज्यादा मुँह ना दे, ठीक है? ये तो हिस्सा बंटवा है। आओ। नंतु दूध देता है, हाँ। अरे, तेंगे करवाई। हमें तो मौका है मुर्गी सो मरो ने। अरे, मुर्गी सो तम मरो हो ना, तो सांप खाई हम सो तुम्हें मरो दे अभी, ठीक है? इतनो लाड़ का रे, हमें कहूँ लाड़ नहीं तो हम अगर अजवाइन में डाले हक दो तो तुमने उठाओ नहीं लौट के। बेटा, हम ही उठाओ देते सियाने, हम ही ने कह दो तुम। अरे, अरे, बहुत कम है, 5000 लगाते हैं। बिन्नू, तुम जा, तुम जा। तुम मुड़ी पे चढ़ा देता हो ने, पछताओ बाद में तुम। हमें मुड़ी पे नहीं, हमें तो चेथी पे चढ़ाओ ने। जाओ हमारी बहू, जाओ काम करो बिन्नू अपनो, ठीक है? और मैं उन्हें लल्ला हाँ फोन लगाओ, तो तुम्हारा गल्ला बंद हो जा। देख ले, है, है। चलो माई, चलो। हाँ, हाँ। ये कौन सी जड़ी बूटी खवा दे चलो। दादा, हाँ? मैं कर। मैंने कहा, चलो। तंत्र मंत्र जानत। तेने कोनो जड़ी बूटी तो खवाई दादा, मैं कहा बिल्कुल जहाँ ना बाबू, वहाँ ना। अरे मैं कहा कि मैं तो बिल्कुल जड़ी बूटी हल्को सो तो हाँ। हाँ, तो का है बिल्कुल, हाँ, तने में ले हाथ ना जाए। ये कौन गलत है? जब बिटिया को ब्याह हो जाए तो मायके में नहीं रहत होत। ए, ए, बहू बिटिया मोय बराबर है, मैं बताऊँ क्या रहा है? ये बोलन लगी है? ना देख, ना देख, मोसे बात कर, मोसे कर बात। बहू, चल बहू। कहाँ, कहाँ, कहाँ लमा जाए? अरे रोटी पानी बना, चल। पीछे खाया नहीं पन्ने, मैं बता दूँ। देख तो, कितनी जल्दी जल्दी ऐसे, ऐसे, ऐसे जाए। मैं कहा मैं पानी भर से पानी नहीं दे रहे। बेटा। ए बेटे। बेटा, अब हम भी अपनी जवानी पे रहे ना, तो यो यो हनी सिंह है, यो यो हनी सिंह है। भाई जो का भाई घर रात चलो, जो करा दिलाने। आज को हमें पागल बना के तो, के तो ये भाग गए। समझ नहीं आ रही कि हमें पानी नहीं दे रही कि कैसे रोटी बनाए। हम इसे तो लगाओ कि ये मायके भेज दें, ज्यादा साजो है। बताए हम इस काम है ये। का कर रही बिन्नू? कुछ नहीं। वो जो कह रहे थे कि हम पानी भर लिया, इतना का आटा मार दूँ, सो हम रोटी बना दे। का कह रही? आटा मार दूँ, सो रोटी बना दे। कहे, तुम्हारा हाथ टूट गया का? मार लो, बना लो। हमारा हाथ नहीं टूट गया। अब देखिए, तुम अपने सासरे जाओ, इतने आलसी तो खाती ही खाती होते। तुम्हारे सासरे की काहे लेता थी मैं है? सो कौन तुम्हें जाने नहीं है, अब कुल दिन नहीं होगा या कब लो रहे होए थे? अबे ठुकी थी भैया से, फिर ठुकना तुम्हें लगा दे सो मैं। ठुकवे वाली बात नहीं है, ये तो तुम कछु नहीं कर दिया, ओते जाके ना करो, सो सासरे वाले तो इतनी आए ना के हाँ। ओते की ना सोचो तो हमारे, हम तो सब कर ले, ठीक है? तुम कर लो, ऐसे कि तुम नहीं कर रहे कछु। हम तो करा ही रहे हैं घर को काम, कौन नहीं करा था हम? हमें तो पता है कि सासरे में कैसो रहो जात। पानी रद्दा भर लिया, दो से पकाए वास्ते लाई गुंडी हो, का कहूँ तुमने? आटा मार के रोटी बना लो अब। तो आटा मार दो, रोटी बना ले रहे हम, चलो तुम्हारा कपड़ा तो धरे, तो बे तो धोने हमें। सब धो लो कपड़ा और आटा मार के रोटी बना लो, ठीक है? हम नहीं कर रहे कछु। तनक तो शर्म कर लो बिन्नू, तनक तो। मोय लगत कि आने का नानी। अब फिर वो बिन्नू से कछु कहन लगी। वो अब की हर आराम टोर के मैं बताओ, देखा हुई के। तुमसे कह जाए कि तुम करवो सीख लो, का पता होते जाके ना भाव तुमसे। जैसे तुम इतने परी रहती होते सूत रही तो फिर? जैसे कि तुम उठती है तो 8 बजे, 9 बजे, 2 बजे का रोटी नहीं बन पाई तुम 4 जन की। 8 करो तुम। 8 बजे हम कब उठ जाओ तुम जो बताइए तो ना। तुम रहने दो, ठीक है? अपनी बात धर रही है बिल्कुल से, इसको की सुनती नहीं है। हाँ, हाँ, तुम तो जैसे पूरे खानदान की सुनत हो, हम ये सुनत पूरे घर की। की सुन लेते हैं? की सुन लेते हैं? हैं? हमें काय मारा लगा था, मैं खा लूं। उसे का बात काय लगा जब से मैं सुन रहा हूँ पाए पाए उसे। का सुन रहा हूँ? उसे जी तो कहीं कितना आटा मार दी। बा काय मार दे बे आटा? अच्छा तो मतलब इते कछु ना करे, मैं सासरे जे तो का करे? मोरी दद्दा की और ई बिन्नू की तुम पे रोटी नहीं बनाई बन रही। रोटी बनाए वाली बात नहीं है, ये बिन्नू बाई के कपड़ा तो धरे धोवे हैं, तो बे तो धोने। धोए हैं तो कोनो महीना नहीं लगा, 10 दिना नहीं लगने के धो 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 हैरान हो जे है। वो तो हमें भी पता है, लेकिन जब जो सूरज चले जाए तो कहाँ से सूख जाए, फिर कब पहन लें? पहन ले, हाँ, धरे हैं वो लोग, तो एक आई है। बनी फिर तो हमने कौन से कछु किया था? जी तो कही थी कि आटा मार दो। काय मार दे आटा? ये तो कछु करनी नहीं है, सासू जाके का करे? सब कर ले हम। अच्छा, फिर सबकी सुने और फिर इतनी आए और आने। तो ये पंचायत में बैठने, यहाँ में उधर बैठने। पंचायत वाली बात नहीं है, ठीक है? हैं? तुम चाहे जो कछु कहो, हम के बहन से एक लफ्ज न बोलो। भाभी हो, इतना शुगर तो दे दे। काय मताई के हो का? हाँ, भाभी से तो मैं बतकाओ कर, मजा तो आ देख तो सास की दूध के दांत नहीं टूटे, मुंह चलाने लगी। भैया, तुम ना तनक देर में आइयो, हैं? हाँ, और चीनी भी मंगा ले, भी सो चीनी भी रखे रहियो। का? तो ये बाप मताई नहीं कमाओ, कछु नहीं कहा, तो लेता अटको रात तो है। तरह सो चीज होए, खिली आलो होए तो हमारे लो आने। भाभी, ज्यादा तो ज्यादा दे, नहीं तो वो कल धन्ना सीटन की भी तो बनी। सब दे दे ने, बहा दे पूरा मोहल्ला भाई है। अब हमने का कर ला, जब घर कोनो मांग रहे तो देवे ना। इतनी बढ़िया ना हो। साफ साफ के नहीं है, एक दे सबको दे दे। भाभी हो, जो को है। जी, बिया है। वाह बेटा, बहुत तरक्की का तो नाम था। एक काम करो, भाभी लवा जाओ। ओए, ए, हाँ, पाँव ना मानी चलाने जी। सीधा कर। बहुत देर से, ओ, देखा, देखा, लग रही मुझे, ठीक है? एक्शन। अच्छा, पढ़ाई लिखाई इनकी हाथ पाँव चलाओ, सो कछु नहीं है, लग रही। मैं जो कर रहे थे, बड़ी मैंने क्या करने हैं? तुम कछु ना बोलो, नहीं तो जो ही घुसेड़ दो मुंह में। ए, जा बक, चल साथ के। देख लो, देख लो भैया, जित्ते तुम इतना है मूड़ पे, ये इतना है मूड़ पे। भाभी, तनक देर में वापस आवी। तो आज के भाग जाएंगे, ऐसे जो पनैया के लाल बाजी। हाँ। हाँ। का को हाओ? जी, भगवान एक शब्द नहीं जा सकत, खाली हाओ नहीं। हमने कहा कि सब जने एक काम कर, रुक जा, तो भैया ये लगाओ मैं। लगा दो फोन। ते मोरी माई की है, जा। अबे कौन रक्षाबंधन आ गई? अरे आप फोन जब मान है। देखो भैया आने लगा, ठीक है, हमें तो ही ना आने। हाँ, खा ले मोई, वो खा ले। वो दद्दा हाथन पे ले ले, दद्दा तो हाथन पे ले ले। अते रहने से ढंग से काम भी करनी है, ठीक है? देखो बिन्नू, तुम तो बोलो ना, ठीक है? तुम सासरी की हो, मैं तेरी रही नहीं है। अच्छा। आओ, आओ, ठक ठक। मैं कहा तुम्हें नहीं रखे रात में, जल लेटा है। हाँ। पुराने, उन खाई यार। शर्म नहीं आई, तुम अपने बाप ऐसी कह रहे? घर हम पूरा वीडियो बना रहा रे तुमने। घर हम बिल्कुल फिल्म चला। पूरी फिल्म बना दी तुमने। अच्छा। आओ। वो बहू के प्राण इनके ऊपर उठे हुए। का बिन्नू? जो चाहे जो हमें सुना। ओ बेटा। रोले, रोले। हैं? तुम जो बताओ का हो करेंगे? हैं? मैं बता दो, लल्ला हाँ फोन लगा दो, तो 1 क्विंटल गल्ला लेके और सीधे सासरे जाने। अब ते नहीं आने क्यों नहीं? ये तो तुम नहीं कमा रहे, तुम बैठ जाओ खटोली पे, हम खवाए हुए। अच्छा। हाँ। अच्छा, कब लोग खवाते हो? कब अपने सासरे ना जाए? काय बोले, दद्दा यार, तुम्हें कब तो माई अपने हत्ते जाओ यार। ए, दद्दा नहीं। बेटा, अब एक तो ना समझियो, अबे दाया सिंह को चेला आ रहो, हाँ। तो मैं काट के मुंह से ना लड़ बैठिए। हाँ, नहीं तो है वो तो कहे है कि गुई का टुरा उसमें। कछु तो जी बिन्नू ही करा थी लड़ाई, फिर तो ओ बेटा। अच्छा, हम करा, हमने का कही है बे? बेटा है। तुम तो चली पे नमक छिड़क दी। तुम चलो। ठीक है बेटा। तुम इत्तो सुमो, इत्तो बड़ो ना बाओ, फट जे है मो, चलो। हाँ, ठीक है, तो सबको बुरा लगता ही है। हाँ बेटा, जाओ, सीधे जाओ। हाँ, ठीक है। हाँ। देखो तो, देखो तो। दादा, हाँ। छपरा है की मोड़ी है। ओ बेटा। हैं? जब भाई थी, हैं? 7 महीना है, पर तो कांच में धई रही थी। कछु में धई रही बात। यही सब को शरीर को विकास नहीं भाव। तुम्हारा तो होगा विकास, बहू को। तो जब हमें खा लो, हमें। हैं? खा ले बहू, खा ले। तो दद्दा के सामने काय बड़बड़ बता, हैं? काय बड़बड़ हम बता? का बड़बड़ बता, जो बताओ, जब से आए हो, तब से एक दिन ऐसो नहीं गओ, जिस दिन क्लियर ना भई होए। ए बहू। क्लियर, ते ये करवा रहे। हम नहीं करवाए, ठीक है? ओ बेटा, तैं सामान उठा, अपन चल, मैं माए के कहाँ चला? मैं माए के छोड़े आऊँ। हाँ, तो हम खुद छोड़े आए, चल। चल, चल, हाँ, तो छोड़े। हम छोड़े आए। हाँ, जा। हमें नहीं जाना है, हम तो अपने सासरे रहे। इते खा ले मो सही। अब तो हमें तैं ब्याह से तो रहना ही है। तो कोई उल्टो काम कर ना कि बिटिया छोड़े आ। उल्टो काम ना करो। जा बहू ये तय किया, ई की धन गृहस्थी किया, हैं? दद्दा, हाँ। मोला भाव मोई नहीं पई, तो ये पई काय? बेटा तुम उल्टो ना समझो, जैसे ही मोरी बा बिटिया, जैसे ही मोरी जा बिटिया, जैसे ही मोरी बहू, वैसे ही मोरी बिटिया, ठीक है? उल्टो सीधो नहीं बोलने आओ, बता दो मैंने। और नहीं तो अगर किल किल करने होए, तो या तो तैं छोड़े बहू है, या मैं जा छोड़ दूं भाई। बता दो, बहू है, बिल्कुल आंखें न तर आइए। मैं खत्म नहीं भाई। ओ बेटा, हाँ? कहाँ जाना? चाय पत्ती मंगावे आए थे। अच्छा, चाय पत्ती। रिश्तेदार आ रहे थे, सो दूध, चाय बनाने थे। अच्छा, अच्छा। जाई घर तुम्हारे। जाई घर। एक बार, एक बार। जाई घर। सीधे, सीधे घर है। अब दो दे रहा को। स्वाति, हाँ। दो दे रहा को अभी। वही समझ। जो बताओ ते उके छोड़, चाहत का है ते? हम जो चाहें कि तुम अपनी बहन मायके सासरे छोड़ आओ या फिर हमें छोड़ आओ। हाँ तो जाओ, इन्हें छोड़ आओ, बहन हमारी तैं रे, छोड़ आओ। तो बहन तुम कब लो राखे रहे हो? समझ में नहीं आ रहा, सब उल्टो दावा कर लो। हम बुलाने एकदम अल्लाह, बना दे फोन। जा तो पहले, चल बाबू, चल अपन चलिए, चल, हम भगे जाए। राखे ला। अच्छा, तुम बहू भगे जा रहे। का करिए तू, का करिए? तब दे, तुम्हें कर लेते ब्याह फिर एक दूसरो। कर लेते ब्याह। सारे नकटा। नकटा। जा छोड़ के आता बहू का। बहू का छोड़ आ। हम बिना पहुंचाए दे। हाँ तो पहुंचा। पहुंचा दो सो। मोना चले जाओ। आओ। हाँ भाई। नहीं चला आया। हम ना तब तक तय करें। ससुर के कल बूढ़ा हरो। ओ बेटा, अपनो जी बिल्कुल तहस नहस नहीं करने भला। तनक देर लड़ाई ऐसी भाई सो भाई, अपनो जी फेंके सही है ले। दद्दा नहीं भागो भौजी। अच्छा, चचा के, क्या बना रोटी बना, बना रोटी। ससुर ने कहा करने। ना, हम तो चले जा रहे, सासे, सासे। अब रे ले बे, दद्दा ना की बहू लाडली। का होगो? हमें छोड़ आ, हम नहीं जाने अब सासरे अपने। काहे हम? काहे को? तुम्हारी लुगाई को तो बुरा ही लगा था हमारा बाप को। हाँ तो का का है, तब घर फूट रहा है, एक काम करो, हाँ तो तुम सासरे चलो, हम छोड़ आए। हाँ, रक्षाबंधन पे रह चुके तुम। हम आ जाए, माई बंधवा ले भी। हाँ, ठीक है, चलो, चलो। आओ, गाड़ी की चाबी खमे तो जाने कहाँ है। आओ, जाइए जी में, चलो। चलो। अब ये ले हन के सुखी में बनी जाए। अरे रुक तो जाओ, मैंने पाँव तो पल लेंगे। तो कोई जरूरत नहीं है। पल्ले पाँव, अब अपन नहीं पाँव, हाँ। पहले वो घाम पाँव पाए वे। अब लगन लगी नंद पे आई, अब से। बैठ जाओ तुम। अच्छे से लज्जो है। बहुत अच्छे से जे है। तेरे लिए अच्छे से, दद्दा रख ले। आओ। दूसरा। अच्छे से जज्जो, फोन लगा दियो।